नमस्कार, हफ्ते दे लेखे जोखे च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं रजनी अनुभव। आओ, सभनें शा पैह्ले भाल पान्ने आं हफ्ते भर च होई दी गतिविधियें पर। अदर बैकवर्ड क्लासेस दे बक्ख-बक्ख संगठनें पासेआ मंगलवारें अपनी मंगें गी लेइयै ओबीसी अधिकार तिरंगा यात्रा कड्ढी गेई ते अपनी मंगें दे समर्थन च प्रदर्शन होआ। प्रदर्शनकारियें नारेबाजी करी रोह् जताया। प्रदर्शनकारियें आखेआ कि अज्ज जिसलै सरकार विकास दे दाह्वे करा'रदी ऐ, अज्ज बी ओह् अपने अधिकारें थमां वंचित न ते सरकार इस बक्खी कोई ध्यान नेईं देआ'रदी। उ'नें आखेआ जे देश भर च ओबीसी समुदाय गी आरक्षण दित्ता जा'रदा ऐ, पर इत्थै हाली बी ओह् 4% आरक्षण च न। उ'नें जम्मू कश्मीर च ओबीसी समुदाय गी 27% आरक्षण देइयै जाति दे आधार उप्पर जनगणना करने ते बाकी अन्य सब्भै मंगां पूरी करने दी मंग कीती। जो आपने अखबार में किया, वो भी वो झूठा किया। मतलब कहने के झूठ साबित हो रहा है कि 27% आरक्षण देने को तैयार नहीं है। हमारा क्या करते हैं, कभी पहाड़ियों को ले आते हैं, जबकि कॉन्स्टिट्यूशन अलाउ नहीं करता उनको, और उसके बाद अगर आरबीए ले आते हैं, बैकवर्ड एरिया ले आते हैं, कभी एएलसी ले आते हैं। अरे भाई, उनको देनी है तो हॉरिजॉन्टल रिजर्वेशन दो, वर्टिकल रिजर्वेशन क्यों दे रहे हो उनको? वर्टिकल जो रिजर्वेशन है, अगर आज आपने प्रधानमंत्री जी, आपने कहा है कि केंद्र विद्यालय में सिर्फ एससी, एसटी और ओबीसी को रिजर्वेशन मिलेगा। जो लोग जाते थे मैमर लद्दाख दे हितें दे संरक्षण दी मंग गी लेइयै गठित अपेक्स बाडी क्षेत्र दे छेमें शेड्यूल गी प्रभावी बनाने जनेह् मुद्दें गी लेइयै अपना अंदोलन तेज करग। तौले गै इस मामले च अग्गें दी रणनीति तैऽ करने लेई क्षेत्र दे कारगिल जिले दे बक्ख-बक्ख संगठनें दी कारगिल डेमोक्रेटिक अलायंस कन्नै बैठक होग। एह्दे कन्नै तौले गै युवाएं गी अपेक्स बाडी च शामिल होने लेई युवा इकाई गठन बी कीता जाग। एह् फैसला सोमवारें लेह च अपेक्स बाडी दे प्रधान ते पूर्व सांसद थुपत शिवांग हुंदी अध्यक्षता च होआ। बैठक च उ'नें भाग लैता। थुपत शिवांग होरें गत दिनें इ'नें मुद्दें गी लेइयै दिल्ली च केंद्री गृह मंत्री अमित शाह हुंदे कन्नै बैठक कीती ही। हून बैठक च फैसला लैता गेआ जे संगठन अपनी चार मुख्य मंगें गी लेइयै लेह ते कारगिल जिलें च इकजुट होइयै अभियान चलाग। इस बैठक च पूर्व मंत्री शेरिंग दोरोजे, अंजुमन इमामिया दे प्रधान अंजुमन मोइनुल इस्लाम, क्रिश्चियन नूर बख्शिया समुदाय दे प्रतिनिधियें कन्नै लद्दाख गोम्पा एसोसिएशन, पंचायत समन्वय समिति, कांग्रेस ते आम आदमी पार्टी दे प्रतिनिधि बी शामल होङन। परेड सब्जी मंडी च कम्म करने आह्ले दुकानदारें पासेआ बुधवारें अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें जम्मू नगर निगम दे खिलाफ रोह् जताया। प्रदर्शनकारियें आखेआ जे जम्मू स्मार्ट सिटी दे तैह्त सब्जी मंडी गी स्मार्ट बनाया जा'रदा ऐ ते उ'नेंगी इत्थुआं स्थानांतरित करियै निक्के-निक्के खोखे दित्ते जा'रदे न, जेह्ड़े उं'दे लेई पर्याप्त नेईं हैन। उ'नें आखेआ जे अगर मंडी गी स्मार्ट बनाना ऐ ते उ'नेंगी एह्दा सुधार कीता जा, पर उ'नेंगी उं'दी दुकानें थमां स्थानांतरित नेईं कीता जा। उ'नें निगम उप्पर उ'नेंगी धमकियां देने दे आरोप बी लाए ते उपराज्यपाल गी मामले दा संज्ञान लेइयै अग्गें इंसाफ करने दी मंग आखी। भी बात कराई, उन्होंने बोला, "सुभाष जी, आप नहीं बनने देंगे।" मैंने बोला, "नहीं बनने देंगे, हम ये नहीं बोल रहे हैं, अच्छे ढंग से बनाओ।" फिर मुझे क्या कहते हैं, "हाँ ठीक है, अगर आप नहीं बनने दोगे तो ज़मीन तो हमारी, हम देख लेंगे।" ये देखिए, इनकी कहने की बात है कोई? ये पढ़े लिखे ऑफिसर लोग हैं, ये ऐसी बात थोड़ी किसी को बोलनी चाहिए। क्या हम कानून नहीं जानते हैं? क्या हम बात करना नहीं जानते हैं? हम गवर्नर साहब के पास चले जाएंगे। हमने उसी टाइम पर गवर्नर साहब को जो लेटर है वो लिख के डाल दिया और इन्हें मेरे को थ्रेट दी कि ज़मीन तो हमारी है, हम देख लेंगे। भाई, ज़मीन हमारी है, किराएदार हम हैं, हम बैठे हुए हैं सदियों से, सदियों से इधर हम बैठे हुए हैं। सबसे पुरानी मंडी शहर की यही है, राजा महाराजा के टाइमों की। तो आप हमें बोल रहे हो कि हम देख लेंगे, ये कौन सी भाषा है? देख, मेन डिमांड हम यही करना चाहते हैं, अगर बनानी है तो अच्छे ढंग से बनाओ, हमें लिख कर दो कितनी देर में तैयार होगी। ये जो लोग बैठे हुए हैं, ये कहाँ जाएंगे, कहाँ बैठेंगे, इनका क्या होगा? या इनको पैसे मिलेंगे, या इनको कोई कहीं आप ज़मीन देते हो बैठने के लिए, या कुछ इनके बारे में क्या सोचते हो? फिर अच्छे ढंग में बनाओ, हमें दो नक्शा बनाकर, भाई, ये दुकान किसकी है, ये दुकान किसकी है, ये दुकान किसकी है, ये फड़ी किसकी है, हम ये चाहते हैं। राजस्थान दे उदयपुर च दिन ध्याड़े होई दी युवक दी हत्या दे बाद पूरे देश च रोह् दा म्हौल छाया रेहा। युवक दी बेरैह्मी कन्नै हत्या करने आह्ले दोनों आरोपी गिरफ्तार करी लैते गे, पर इस घटना गी लेइयै विरोध थमने दा नांऽ नेईं लै 'रदा। बुधवारें इसगी लेइयै शिवसेना डोगरा फ्रंट पासेआ बी प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें नारेबाजी करी रोह् जताया। फ्रंट दे प्रधान अशोक गुप्ता होरें इस घटना दी कड़ी निंदा कीती ते दोशियें दे खिलाफ कड़ी कार्रवाई करने दी मंग कीती। अशोक गुप्ता होरें आखेआ जे एह् हत्या तालिबानी तरीके कन्नै कीती गेई ऐ ते हत्या शा पैह्ले एह्दी घोशणा कीती गेई ही, पर पुलसा ने इस मामले च इन्ने दिन कोई बी कार्रवाई नेईं कीती। अशोक गुप्ता होरें इसगी सरकार दी विफलता दस्सेआ। बेहद वाली घटना किस तरह से 17 तारीख को बोला और 28 तारीख को उसका गर्दन काट दी, ये बहुत बड़ी भयानक घटना। आईएसआईएस का मॉड्यूल जो है वो करने का प्रयास किया गया है। इसलिए मैं मांग करना चाहता हूँ, सरकार बर्खास्त होनी चाहिए, उसको इस्तीफा देना चाहिए और वो जो लोग पकड़े गए हैं उनको फांसी होनी चाहिए। उद्धर राष्ट्री बजरंग दल पासेआ बी उदयपुर च होई दी बर्बरतापूर्ण हत्या गी लेइयै बुधवारें प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें पुतला जलाइयै इस हत्या दे खिलाफ रोह् जताया। बजरंग दल दे प्रधान राकेश बजरंगी होरें इस हत्या दी निंदा कीती ते इसगी जिहादियें दी साजिश दस्सेआ। उ'नें राजस्थान सरकार उप्पर रोह् व्यक्त कीता ते दोशियें गी कड़ी सजा देने दी मंग कीती। अगर इसी प्रकार से हिंदू प्रताड़ित होता रहा, आज हिंदू कश्मीर से लेके कन्याकुमारी तक टारगेट किया जा रहा है, और अगर इसी प्रकार से हिंदू टारगेट होता रहा तो हिंदू प्रतिक्रिया देने से पीछे नहीं हटेगा। जब हिंदू प्रतिक्रिया देता है तो ये इतिहास गवाह है कि सरकारें बदल जाती हैं और देश का माहौल भी बदल जाएगा। ये सीधी सीधी चेतावनी आज आपके चैनलों के माध्यम से हम सरकारों को दे रहे हैं। डोगरा सदर सभा जम्मू कश्मीर पासेआ जम्मू च पत्रकार वार्ता दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर बोलदे होई सभा दे अध्यक्ष गुलचैन सिंह चाड़क होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख मुद्दें गी लेइयै उंदी जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै मलाटी होई ही, जेह्दे उप्पर उ'नेंगी आश्वासन दित्ता गेआ हा जे तौले गै ओह्दे उप्पर कम्म होग, जेह्दे लेई उ'नें उपराज्यपाल हुंदी सराह्ना कीती। तुसें दस्सी ओड़चै जे गुलचैन सिंह चाड़क होरें एलजी हुंदे कन्नै मलाटी दे दौरान मुबारक मंडी हेरिटेज कम्प्लैक्स गी यूनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइट्स दी लिस्ट च शामिल करने लेई आखेआ। कन्नै गै कन्नै इस दौरान उ'नेंगी अन्य मुद्दे बी उं'दे सामने उजागर कीते। को देखने के लिए कुछ नहीं मिल रहा। और फिर हमने कहा कि ये जो हालात बने हुए हैं इस वक्त, सिविल सोसाइटी को इन्वॉल्व करके जम्मू कश्मीर के अंदर रोल प्ले करो इकट्ठे मिलके, ताकि सिविल सोसाइटी के लोग भी उसमें अपना योगदान दें और यहाँ पर शांति हो। उन्होंने सारी बातें सुनी और उनको इनवाइट भी किया कि आप डोगरा सदर सभा में आएँ, यहाँ पर हम आकर पूरी कहानी, पूरे हालात यहाँ के आपके सामने रखें। लोकें गी आयुर्वेद दे लाभें बारै बताने गित्तै ते उ'नेंगी जागरूक करने गित्तै जम्मू च आयुर्वेदा फेस्टिवल दा आयोजन कीता जा'रदा ऐ। एह् फेस्टिवल 1 जुलाई थमां 3 जुलाई तोड़ी जीजीएम साइंस कालेज च मनाया जाग, जेह्दे च बक्ख-बक्ख गतिविधियां आयोजित कीतियां जाङन ते लोकें गी आयुष्मान दे बारे च दस्सियै उ'नेंगी जागरूक कीता जाग, ताकि लोकें गी आयुर्वेद दा लाह् मिली सकै। पूरे देश में आयुर्वेद की ये अलख जगाने का काम किया है। मैं इनके लिए इसको बहुत धन्यवाद देता हूँ कि पहले भुवनेश्वर में ये कार्यक्रम किया गया था, अब इन्होंने और देश के बाकी हिस्सों में भी करने का ये रखा है और उसमें सबसे पहले जम्मू को चुना है, तो ये जम्मू कश्मीर के लिए बहुत ही सौभाग्य की बात है और ज़्यादा से ज़्यादा लोगों का लाभ। पीएचई एम्प्लाइज यूनाइटेड फ्रंट ने जम्मू च अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन जारी रक्खे दा ऐ। इस दौरान उ'नें सरकार दे खिलाफ नारेबाजी करी रोह् जताया। इस मौके पर बोलदे होई इ'नें कर्मचारियें अपनी समस्या गी उजागर करदे होई आखेआ जे ओह् अपनी मंगें गी लेइयै केई दिन थमां प्रदर्शन करा'रदे न, पर सरकार पासेआ सिर्फ उ'नेंगी नजरअंदाज कीता जा'रदा ऐ, जेह्ड़ी उं'दे कन्नै सरासर नाइंसाफी ऐ। अपनी मंगें गी उजागर करदे होई उ'नें उं'दे वेतन च वृद्धि करने, उ'नेंगी रेगुलराइज करने, एसआरओ 64 गी लागू करने ते उं'दा बकाया वेतन दा भुगतान करने दी अपील कीती। किया पिछले 2 महीने से, ठीक है। तो सर, हमारी जो मुख्य डिमांड है एक, वो जो मतलब बड़े आप इमोशनली बोल सकते हैं कि हमारे कल एक हमारे साथ साथी थे, उनकी आज रिटायरमेंट है और वो डेली वेजरी घर पे जा रहे हैं, उनको क्या मिलेगा? मुझे नहीं लगता कि इस महीने की उनको पे भी मिलेगी। वो घर पे जाके क्या जवाब देंगे, अपना आगे का टाइम कैसे स्पेंड करेंगे, ये बताएं हमें। तो सर, एक हमारी ये डिमांड थी कि जो हमारे भाई ड्यूटी पे मर जाते हैं, उनको कम से कम उनके घर के सदस्य को एक स्थायी नौकरी दी जाए। बाकी जो आपने कल देखा, वो हमने अभी इस गवर्नमेंट को थोड़ा सा ट्रेलर दिया है, तो इसके बाद जो हमारी एजिटेशन होगी, वो और भी स्ट्रांग होगी। सर, यही कि बात करेंगे। मां बावे आह्ली दे दरबार जाने आह्ले रस्ते उप्पर वीरवारें जेडीए पासेआ पीला पंजा चलाया गेआ। जेडीए ने इस रस्ते उप्पर अवैध अतिक्रमण हटाओ अभियान चलाया। अवैध कब्जे हटाए गे। अभियान च जेडीए दे अधिकारी बी मौजूद रेह्, जिनें लोकें गी अवैध अतिक्रमण नेईं करने दी हिदायत दित्ती। हून बेला होआ दा इक लौह्की नेही ब्रेक दा, मिलने आं ब्रेक दे बाद। मजबूती की पहचान एसीसी सीमेंट, मैसर्स Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu. रंगीन खबरों की परत दर परत खोलता है तबसरा। तबसरा बयां करता है खबर के पीछे की कहानी। पीर पंचाल से सब कुछ दिखता है। ब्रेक दे बाद परतियै तुं'दा स्वागत ऐ हफ्ते दे लेखे जोखे च। जम्मू च बी भगवान जगन्नाथ जी हुंदी रथ यात्रा शुरू होई गेई। शुक्रवारें त्रिकुटा नगर च इस यात्रा दी शुरुआत होई। इस यात्रा च मती संख्या च शरधालु शामल होए, जिनें भगवान जगन्नाथ हुंदा आशीर्वाद प्राप्त कीता। 9 दिनें तोड़ी चलने आह्ली एह् यात्रा शुक्रवारें थमां 9 जुलाई तोड़ी चलग ते 9 जुलाई गी पूजा अर्चना कन्नै एह्दा समापन होग। इस मौके पर मौजूद शरधालुएं यात्रा दे बारे च विस्तार कन्नै जानकारी दित्ती ते शरधालुएं गी एह्दे च बधी चढ़ियै भाग लैने दी अपील कीती। महिलाएं च उद्यमशीलता गी प्रोत्साहित करने ते ग्रामीण अर्थव्यवस्था च उं'दे योगदान लेई इस ब'रे 15 अगस्त दे मौके उप्पर 75 प्रगतिशील महिला उद्यमियें गी सम्मानित कीता जाग। एह् घोशणा वीरवारें उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर ग्रामीण आजीविका मिशन, JKRLM, पासेआ शेरे कश्मीर इंटरनेशनल कन्वेंशन सेंटर च आयोजित महिला उद्यमियें दे इक सम्मेलन च आखी। उ'नें इस मौके पर पूरे देश च जिला ग्रामीण हाट दी स्थापना दा ई-नींव पत्थर बी रक्खेआ। जिला मुख्यालय पर स्थापत कीते जाने आह्ले इस हाट च महिला उद्यमियें ते महिला स्वयं सहायता समूहें पासेआ इसगी बनाया गेआ समान बेचेआ जाग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च लक्खें दी तादाद च महिला उद्यमी अपनी प्रतिभा, नवाचार ते मेहनत कन्नै ग्रामीण अर्थव्यवस्था गी मजबूत बनाने च लगातार योगदान करा'रदियां न। सानूं एह्दे पर गर्व ऐ। उ'नें आखेआ जे दूर-दराज दे ग्रामीण इलाकें च महिला उद्यमी गै समाजिक आर्थिक विकास लेई रथ गी अग्गें बधांदे होई सरकार गी समाजिक असंतुलन, असमानता गी दूर करने च मदद दे अलावा रोजगार सृजन च बी सैह्योग करा'रदियां न। हूं कि इन बहनों का योगदान अतुलनीय है। आज इस कार्यक्रम में गंदरबल से शुरू हो रहे रूरल हाट की एक्टिविटी का लाइव डेमो देखकर मुझे विश्वास हुआ है, महिला एंटरप्रेन्योर्स इस यूनियन टेरिटरी के आर्थिक सामाजिक विकास की धुरी भी हैं और भाग्य विधाता भी। महिला सशक्तिकरण के अभियान में 56,000 के आसपास सेल्फ हेल्प ग्रुप तथा 5 लाख से ज्यादा महिलाओं की शक्ति के साथ आज उम्मीद कार्यक्रम विश्वास और विकास की नई लौ जला रहा है। ये सभी 5 लाख बहनें आत्मनिर्भर नारी शक्ति की जीती जागती उदाहरण हैं और गांव की समृद्धि और संपन्नता की ध्वजवाहक भी। जिस प्रकार संविधान में किसी कंडीशन या भेदभाव के महिलाओं को पुरुषों के समान अधिकार दिए गए हैं, उसी भावना के साथ जम्मू कश्मीर में रूरल लाइवलीहुड मिशन के द्वारा संविधान के मूल तत्व को हकीकत का जम्मू स्मार्ट सिटी दे अंतर्गत जम्मू नगर निगम अधीनस्थ क्षेत्रें च आने आह्ले आवासीय ते वाणिज्यिक संपत्ति दे पते गी डिजिटल करने दी त्यारी ऐ। किश इक दिनें च एह्दी प्रक्रिया शुरू होई जाग ते अधिकारी घर-घर पुज्जियै डाटा जुटाने दे कम्म च जुटी जाङन। जम्मू नगर निगम दे सैह्योग कन्नै जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड इस परियोजना गी पूरी करा'रदी ऐ। इस परियोजना दे तैह्त नगर निगम अधीनस्थ आने आह्ले 75 वार्डें च सब्भै संपत्तियें गी GIS च जियो टैग कीता जाग ते प्रत्येक संपत्ति लेई इक विशिष्ट संपत्ति पहचान संख्या दे कन्नै QR code आधारित डिजिटल पता, नंबर प्लेट आवंटित कीता जाग। डिजिटल संपत्ति हाउस नंबर दे प्रावधान दे इलावा संपत्ति रिकार्ड दे डिजिटलाइजेशन कन्नै पारदर्शी संपत्ति रिकार्ड प्रबंधन प्रणाली गी बढ़ावा मिलग। जगन्नाथ मंदिर कमेटी बुधवानी सांबा बक्खिया शनिवारें जगन्नाथ जी दी वार्षिक रथ यात्रा हर्षोल्लास कन्नै कड्ढी गेई। इस मौके उप्पर ADDC Samba ने रथ यात्रा गी हरी झंडी दस्सियै रवाना कीता। रथ यात्रा बुधवनी मंदिर थमां शुरू होइयै सांबा नैशनल हाईवे थमां होंदी होई हरि सिंह चौक सांबा, नौहट्टा चौक ते NI मंडियें थमां होंदी होई जगन्नाथ मंदिर सांबा च संपन्न होई। इस रथ यात्रा च जगन्नाथ मंदिर कमेटी दे सदस्य ते सांबा दे गणमान्य लोक मौजूद हे। इस मौके पर मंदर परिसर च भंडारे दा आयोजन कीता गेआ। हफ्ते दे लेखे जोखे दे अज्ज दे इस अंक च बस इन्ना गै। मी ते मेरी पूरी टीम गी देओ इजाजत ते तुस दिखदे र'वो PP news line. नमस्कार। मजबूती की पहचान ACC Cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC cement, 45 transport Nagar, Jammu.